गुज़िरियल हफ़्ते चांटका मेडिकल एम एस इरशाद काज़िम साहब पारां पैरामेडिकल जे ॿाहिरां अददु स्टाफ खे ज़बरदस्ती रिलीफ करे रवानो करे छॾियो कराची उन्हनि जे हक़ में उन्हनि जे हक़नि जे सहायता जे लाइ पूरी सिंध में पैरामेडिकल स्टाफ जे, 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 जे पारां ओपीडी जो बाएकाट जो ऐलान कयो वियो आहे उन तहत अॼु आर एस सी तलहार जे पैरामेडिकल स्टाफ जे अमलदारनि एतियाज कयो आहे ओपीटी जो बाइकाड कयो आहे अचो त साण ॻाल्हि ॿोल कयूं जीअं त इस्पतालूं असांजो घर आहिनि पैरामेडिक ऐं डॉक्टर असां ॿई घर जा भाती आहियूं केरु रंजिशूं थियनि थियूं थियणी ख़बर डॉक्टर साहिबान ऐं पैरामेडिकल दोस्त गॾिजी को लाइ मल तयारु कंदा दोस्तनि खे ॿारहनि दोस्तनि दोस्त जेके आहे रिलीफ करे सेक्रेटरी मोकिलिया आहिनि काफ़ी करप्शन जा इल्ज़ाम जेको दोस्तनि बाक़ाइदा दो वाज़े करे चयो त बाबा इहे जेका करप्शन कई थिए ग़रीब आवाम जे लाइ ऐं हीअ जेका असां ओपी बाक़ाइट कयो आहे असांखे ॾाढी तकलीफ़ आहे ॾाढी तकलीफ़ उनजे करे मज़ा आहिनि असां हिननि मा आहियूं ऐं सिंध तकलीफ़ थिए थी असांखे तकलीफ़ थिए थी पाकिस्तान पैरामेडिकल स्टाफ वारसी तलार खां चांडिका अस्पताल में एम एस अरशाद काज़मी असांजे पैरामेडिकल स्टाफ तक़रीबनि ॿारहं माण्हुनि खे कराची रिल्यू कयो ऐं उहे जेसीं बाहिरि न थींदा तेसी असांजो एसिताज जारी रहंदो ऐं एसचा काज़मी खे फुल फ्रिज ऐं ओॾी रिलीफ जेसीं न थींदो तेसी पूरे सिंध जी इस्पताल जो बाइकाट रहंदो असीं पंहिंजी नंढड़ी ठीकु कोन्हे हिन जी दवा वठणु आयासीं त हिते हड़ताल लॻी पई आहे ओपीटी बंदि लॻी पई आहे असीं गोरमेंट खां मुतालबा था कयूं त हिननि मुतालबा मंज़ूरु कया वञनि ऐं हिते आवाम खे सहुलियत ॾिनी चंद माण्हुनि जे करे असां

वेठा आहिनि ऐं छाजे करे इलाज कयो हुजे ॾाढो ख़र्च करे पैरामेडिकल स्टाफ जा ख़्यालु ॿुधा हिन जूं ॻाल्हियूं ॿुधियूं हुन सां गॾो गॾु हितां जे मरीज़नि जी छा हालत आहे उन्हनि जा बि तव्हां वीचार ॿुधा इदारनि खे पंहिंजी ज़िमेदारी निभाईंदे अहसासु करणु घुरिजे ऐं अहिड़ा मसइला हल करणु घुरिजनि त जीअं आवाम खे को रिलीफ मिली सघे कैमरामैन मोहम्मद याकु खोसा सां गॾु ऐं या मोहम्मद सिद्धी थेबो टाइम न्यूज़